तारू कि मौरत के फर्ज निभाइबा का उ फर्ज निभाई ठीक बा। सुता के ऐसा ढकेला बहिचो कि भी नहीं ले तारा होश ना आई, समझ लू। चल झूठा। हाथ तक का हाल भाई भाई लोग, हमरा आशा और विश्वास बा कि तुम लोग ठीक हो बा। आ गई तुम लोग के हंसावे खातिर एक और भरकम भारी मजेदार गाड़बा लाड़ फारोक के वाला पूजा पांडे जी के वीडियो लेके ठीक बा। भाई लोग कहता नहीं वीडियो मिस बिल्कुल मत करिया, वीडियो में बड़ी मजा वाला बा ठीक बा। यही से कहता नहीं भाई लोग जे हमारा चैनल पे नया बड़ा भाई लोग चैनल के सब्सक्राइब करा, वीडियो के लाइक करा। हम करता नहीं वीडियो शुरू। ए भाऊजी ई बतावा पहले कि तारा घर में माई आ भाई आ बाप ना बाड़े जोन तू खुदे कहा तारू कि हमरा दुआरा पे बारात लेके आईबा का। बहन चोत काहे ना आवल जब साफ साफ तू बोलाव तारू तो काहे ना आई बोला। हमनी के तो खोजते बानी कि कोनो बढ़िया माल मिले तो बियाह करे खातिर। वाला ई तो वह बात हो गई कि एक लोटा धार दा आवा हमके गाड़ दा। बहन चो जब बारात लेके आए द्वारा पे तो खाली मिठाई खाए आए ना। ये भाऊजी तारा से बियाह करम बैठ के बाकायदे से, ओकरा बाद अपना घर लेके आई। मैं तू कह तारू कि मौरत के फर्ज निभाइबा का उ फर्ज निभाई ठीक बा। सुता के ऐसा ढकेला बहन चो कि भी नहीं ले तारा होश ना आई, समझ लू। हाँ हाँ ये भौजी कहता देनी कि संगे कोरा में लेके सुतैबो करब, अपन लमका तोरा के चुसैबो करब, समझ लू। बुझाइल कि ना बुझाइल दोबारा बता दी। बहन चोद देखा एक बात हम साफ साफ कह देता नहीं, तू बार बार ये बतिया काके हमारा झंटिया जरा देता रू कि मौरत के फर्ज नहीं भईबा का। ऐसे हम कहता नहीं कि बियाह करे से पहले ना अब बहन से चेक कर ला कि हमारा लान खड़ा होता कि ना होता, बढ़िया से मर्द के फर्ज निभा पाई कि ना निभा पाई ठीक बा। अगर समझ में आई तब बियाह करिया ना ता ना करिया ठीक बा। अब उम्र हो अगर तहार उम्र 18 हो गई तो हमरा कोनो दिक्कत नहीं खे भौजी। कैसे हमहू खोजत रानी कोनो बढ़िया 17 साल 18 साल 19 रातू ना तो वो चली जा ठीक बा। कैसे माल एकदम चोखा दिखाता रे भौजी। 21-22 से तू खोजत रहलू बहन चो, एकरा हिसाब से तू 17 साल के 15 साल के रहलू। 3 साल तो बीतिए गई 21, 22, 23 तो एकरा मतलब बहन चो तू छिनार तो ना रहलू। उम्र तो ना भइल करवावे के, लेकिन अब तू कहता रू अपने की पूरन ना ही चॉइस से पूछता नहीं, बुरा मत मानी। हाँ ब्याह करे के नुबा जी। अगर तहार 23 में ही है ख्वाहिश बा तो हम कह देता नहीं पूरा ठीक बा। कैसे हमहू बानिया भैया धूरा तोहरा बिना ठीक बा। लइको 2-4 गो दे दे तोहरा के खिलावे खातिर ठीक बा। बढ़िया से ख्वाहिश पूरा कर लिया, जौन जौन भी होई अगर पियावे के या मरवावे के या लड़का खिलावे के सब ख्वाहिश तू पूरा कर लिया। एक चिंता मत कर, अब तोहर ख्वाहिश पूरा हो जाए ठीक बा। पूजा जी देखा तू बार बार ये बतिया पूछा तारू कि मंगिया में सेनुरा सजाइबा का मर्द के फौरन नहीं भईबा का, तो हमारा लगा तो शौक कर बहन जो तोहरा ऊपर ठीक बा। पहले ही बतावा कि तू करे लुका आँख मारा 20-25 हो, ढोली छुए के लागी अलगे से फीस हो। एक और मंचो रंडी वंडी तना बाड़ू। अच्छा ये बताओ भौजी कि अगर हम 500 वाला नंबरिया दे देव तब का करबू तू बोला। अच्छा ए भाऊजी 10 पे आंख मारबू 20 पे किस हो, ढोली छुए के लागी अलगे से फीस हो। अगर 500 दे दे तो घगरिया उठा देबू। ये बतावा अगर 2000 के दे देव तो घगरिया उठा के चड्डियों खसका देबू। ए पूजा जी हम कहता नहीं हमारे से गलती हो गई जो तोरा के ना पहचान पहले कि तू छिनार बाड़ू। 10 पे आंख मारेलू 20 पे किस देवेलू, ढोली छुए के अलगे से फीस लेवेलू। जो 2000 पे तू गाड़ मारवा तारू और कहा तारू हमार भतार बनबा कि ना, मर्द वाला फर्ज निभाइबा कि ना। तो ऐसे कुंवारे रह जाए, लेकिन तोरा जैसे छिनार से बियाह ना करम, समझ लू बहन चो बस सरवा।
अच्छा इहो बता दा तू हमरा के कि खाली धंधवे करलू कि केहू के दिल से चाहलो बाड़ू, प्यार व्यार कइले बाड़ू केहू से? बहन चो प्यार कर तारू, धंधा कर तारू, ओकरा बाद में पूछे तारू कि ब्याह करबा। ए हो मोहनी से कसे आप आई लव यू आई लव यू। हाँ तो भाई लोग आज के वीडियो करता नहीं जे खत्म। अगर वीडियो झाड़ भर भी अच्छा लगल हो तो वीडियो के लाइक करिए, चैनल के सब्सक्राइब करिए और अपन भाई के प्यार दुलार आशीर्वाद देते रहिए। ठीक बा।